भोजपुरी ऑफिशियल चैनल। हम हैं आपके दोस्त हिमालय सिंह और आपके आज बतावे वाला बानी अंकुश राजा के फिल्म तू मेरी मोहब्बत के बारे में। ये फिल्म स्टारकास्ट में बाणे अंकुश राजा जी और काजल राघवानी जी, और ये फिल्म के डायरेक्ट कैल बने सूरज शाह। और ये फिल्म के शूटिंग लगभग 90% कंप्लीट कर लिहल गईल बा। 1% ये फिल्म के काम यानी कि शूटिंग बाकी बा। और ओकरा बाद ये फिल्म के प्रोडक्शन के यानी कि पोस्टर बनावे के काम चालू हुई। और ये फिल्म यही साल के लास्ट तक न तो अगले नया साल के फर्स्ट तक आप लोगन के बीच रिलीज कर दिया जाए। जाना फिल्म के नाम बा तू मेरी मोहब्बत है। और ये फिल्म में पहला बार काजल राघवानी अंकुश राजा के साथ नजर आई हैं। तो आप लोगन के अंकुश राजा के फिल्म तू मेरी मोहब्बत की न्यूज़ कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताएं। और हमारा चैनल पर नया बने तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी।